भैया कहत घरे पगली ए पगली तोर केने बा जींस में पीछे बगली तोरा खातिर का ना कोई नहीं रे का कइला तोरा खातिर का ना कोई नहीं रे का कइला तोरा खातिर हम अपने जहां पढ़त रहनी पढ़े खातिर पैसा आवत रहे हां वो पैसा तोरा खातिर हम लहंगा किननी रे हां वो पैसा दम चले जो ना रहे गांधी जी के कपार में बारे ना रहे। अच्छा कोनो नोट पर गांधी जी के बार वाला फोटो बाजी ना मोदी के बा मोदी के फोटो कहां बारे आगे चलो तोरे खातिर गोलगप्पा खियाई रे हां वो चोखा खटा गई रहे तोरा खातिर का ना कोई नहीं का कइला लेकिन आज तू बदल गइलू हंसत तो मारा फेंक दा एकरे प्यार में तहरा बाबू पाड़ा बेचल रहले। हां वो सर्व टाइम से खड़ा रहत रहले कॉल सब हनिया के सब कॉल इनकरा घरे गाड़ी रहे एगो वो सर्व कबाड़ी रहे और 4 महीना से वो खड़े रहे सही एगो रहनो पर लौका चघावे खातिर धीरू भैया लड़का एगो लड़की से प्यार कइले बा कहत रे पगली तोरा खातिर कातना हम मेहनत कइनी 12 बजे रात ना देखली रे गाड़ी निकाल के अपाची बुलेट से जब तू कहले तब आगुनी लेकिन आज तू कहत रे कि हमार शादी कहीं और होखे लागो ई ना तो चाह कैसे ही धीरेंद्र रही रे तोरा तनिको ज्ञान नहीं के तोरा तनिको सहूर नहीं के रे कि तोरा खातिर हम का ना कइनी का कइला कहत कि ठीक बा जा रुत जा लेकिन एगो समय रहे याद करी हम कि एक सुतले कोरा में बिहान भइल बा हां तू पियो के पाके रहबू हां त बर्दाश्त होई तो सहब आना त तारा ससुरा में आके लइका कहता का कहता कैसे कहता हर की भूल जई बुजान तू तो हर की पियावा के पाई के तमरी जाइब जान तोहरा अल्लाह कुर्सिया तोड़ देले गिर गुले बजा कि मरी जाइब जान तोहरा नाचे के नहीं खे काहे जतना पागल लेखा रोल कर दो हां हां खाली पागल लेखा रोल करे के बड़ो के ना हथियार लेखा दासा बना के तब भूल तमरी जाइब जान तोहरा हर की ससुरा में आई के मरी जाइब जान तोहरा ससुरा में आई के भूल जाई तू हमके जदी पियावा के पाई के भूल जाई बुझान हमके पियावा के पाई के हर की मरी जाई बेजान तोहरा ससुरा में आई के मरी जाई बेजान तोहरा ससुरा में आई वाह ठोकर भाई बा कैसे तो दीवाना तोरा से प्यार करेला खा के जहर मर जाई तोहरा हो प्यार में सक जाती करब करे जा अपना दुआर पे
शक जाति करबू तू तो हमारा रे प्यार पे आके जहर मर जाइबे तोहरा रे द्वार पे आगे जोहर मोर जाई तोहरा हो प्यार। देखिए हमार भैया भी लगा था कि दिल के टूटल आदमी हमें। आई देखिए कृष्णा बेदर्दी भैया की तरफ हाँ हाँ समाचार हुई हमने के समाचार कोई जाई गाना गाने के बाद आई कृष्णा बेदर्दी भैया की तरफ से बहुत बहुत रुपया के पुरस्कार मिलल। बार बार लगातार 1000 बार नमस्कार प्रणाम रही पद प्रतिष्ठा में बढ़ोतरी होके कहे के बका कोनो बात कही हले तू तो पियावा से जाई के आज कहिया जाके पियावा से जाई कोनो बात कही हले तू तो पियावा से जाई के हर की मरी जाइब जान तोहरा ससुरा में आई